अब अपन होली अरे कितरम गईल बनावा अरे सिया भइले चोरी हो इन्हें जितना हमारे कैमरा वाला भैया आयुष मस्ती म्यूजिक चाहे मुकेश भैया चाहे तमाम जितना भी आइल भाई सबके कह के हम रोज सबके सामने हमारे बहुत कमे कबू कबू मंच करके मौका मिलेला गाने गाने से फुर्सत ना रहे स्टूडियो में कब कब अनुपमा जी के देन हो जाला। आज दुनिया कहता कि बिक्कू अनुपमा के पीछे पीछे प्रोग्राम में जाता का कहबा लेकिन ऐसा कोनो बात नहीं के लोग बुलावे ला तक केहू चल जाई कहूं भाई और उनका साथे हमरा अगर जाए पड़ी उनका साथे गावे के मौका मिली आज के डेट में ई त बात सही है कि तरह से गावेला लोग तरसत सब का करबो हम वही में से गोहाई और की तरह गईल बनावा अरे सिया भइली चोरी हो अरे तो अब कैसे होई अरे अब धवा में होरी हो अब धवा में होरी हो राम गईल बनावा सिया भइली चोरी हो राम गईल बनावा सिया भइली चोरी हो अब कैसे होई अरे आधा अरे सोच हले सपना पा फेरी दिहाली पानी अरे ऐसा ना कहली के कोई महारानी सोच हले सपना पा फेरी दिहाली पानी अरे जुटल बा सोर भाई देखा चारू ओरी हो अरे अब कैसे होई अब धावा में होरी हो
राम कइले बनवासिया भइली चोरी हो राम कइले बनवासिया भइली चोरी हो अरे अब कैसे होई बधावा में होरी हो अरे राम गई अरे राम गईले बनवासिया भइली चोरी हो राम गईले बनवासिया भइली चोरी हो अब कैसे होई अब होरी हो अब कैसे होई अब होरी हो अब कैसे अब होरी हो अब कैसे होई अब धवा में होरी हो अब कैसे होई अब होरी हो राम गईले बनवासिया भइली अरे अब कैसे होई होरी हो अरे अब कैसे होई अब धवा में होरी हो एकरे पर लगले तुरंत उठावा अरे कि कहां के हवे